भाई साहब मेराण में खुश आमदीद। टिकराटो भरसा गोठ घटी वासी मल्क बिरादरी जो मर्दन ऐं औरतुनि समेत संदनी बिरादरी के खिलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो। मुज़ाहिरीन एहतजाज कंदे इल्ज़ाम हुयो त बिरादरी के बासरनि असांजे घरनि ते कब्ज़ो कयो आहे ऐं तशद्दुद कयो आहे। जवाबदारनि खे जल्द पकड़े कानून जे कटोरे में आंदो वञे ऐं असां सां इंसाफ़ कयो वञे। वधीक हुननि ॿुधाईंदे चयो त मदद तो करे वो झेड़े में ना आए उनकी मदद तो करे गुल्लू शेर मोहम्मद ये उनकी मदद में है। हाँ सही। मुज़ाहिरीन DIG सखर SSP सखर ऐं SHO मुबारकपुर खां मुतालबो कयो त बासरनि खिलाफ़ जल्द खां जल्द कानूनी कदम खणी असांजे घरनि तां कब्ज़ा ख़त्म कराया वञनि ऐं असांजे जान ऐं माल खे तहफ़ुज़ ॾिनो वञे।